आज फिर रउरा सबके एगो प्रसंग सुनाओ तनी। छठ माई के कृपा, सूरज भगवान की कृपा हर एक इंसान पर होला। तो सूरज भगवान के पूजा हमने के घर के माता बहन छठ माई के व्रत भूखेला। आ सूरज भगवान को अर्घ देला तब हमने के यहाँ छठ के पर्व पूरा होला। तो ये कथा बा भगवान श्री कृष्ण के बेटा रहले सांब रहे नमवा। अरे कैसे पूजाई कैले सूरज देव के। अरे सुनी लगा के ध्यानवा। सांबो के भइल रहे कुष्ठ के बीमारी। हर नारद बाबा उपाय बतवनी। बतिया कहिले बिचारी। भगवान कृष्ण के औरत जमवंती रहली। आ जमवंती के बेटा रहले सांब। आ सांब के बड़ी बिजोड़ से उनका पूरा शरीर में कुष्ठ रोग हो गई रहे। यानी कोर फूट गई रहे। दर दर के ठोकर खात रहले। आ ओही समय में के आई तब बीड़ावा बजावत नारद बाबा आ गईले। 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 हरि गुण गावत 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 नारद बाबा आ गईले। बीड़ावा बजावत नारद बाबा आ गईले। बीड़ावा बजावत नारद बाबा आ गईले। नारायण नारायण करत नारद बाबा वहीले। आ कृष्ण भगवान के लड़का सांब जब देखले दोनों हाथ जोड़ के प्रणाम कइले। नारद जी देखले तो कहले कि सांब ए सांब हई तारा देह में हई का भइल बा। देह में पूरा तरह कोर फूट गइल बा। आई खून काहे बहता। हाँ सांब कहले कि बाबा का करी बड़ी ढेर दिन से हम परेशान बनी। हमारा देह में के कुष्ठ रोग केंगन ठीक हो जाई। कोनो उपाय रउरा बतैती। तो नारद जी कहने की एगो उपाय तरह को हम बतावत तनी। बताओ तनी कैसे। सूरज के कर तू पूजैया तूहे होई है सहाय। सूरज के कर तू पूजैया तूहे होई है सहाय। नारद जी बताओ तनी कि ए सांब महिमा महान हो सूरज भगवान के। महिमा महान हो सूरज भगवान के। महिमा महान हो सूरज भगवान के।
पूजाई कोइल पावल बारदान के जे पूजाई कर पाए बारदान हो जे पूजाई कोइल पावल बारदान के जे पूजाई कर पाए बारदान हरि हन दुखावा बोलैया उहे होई है सहाय हरे हार दुखावा बलैया उहे हुए सहाय हो हरि हन दुखावा बोलैया उहे होई है सहाय हरे हार दुखावा बलैया उहे हुए सहाय नारद जी कहतनी कि हे शाम ताहर दुख बा तवन दूर हो जाई हो जाई कब अब सूर्य भगवान के पूजा करब हाँ ताहर जितना दुख बा ई सब ताहर दूर हो जाई हो जाई नारद जी समझावत तनी कहत का सब मन कामना पूरा तोहर होई पूरा तो हर हो सब मन कामना पूरा तोहर होई सब कर पूरा तो हर हो शारदा सुमन से पूजा जति होई शारदा सुमन से पूजा जाति शारदा सुमन से पूजा जति होई होई शारदा सुमन से पूजा तोहार हो अरे गावतार छैला गवैया सूरज होई हे सहाय अवतार छैला गवैया हे सहाय हो गावतार छैला गवैया सूरज होई हे सहाय नारद जी कहनी का कहानी एगो काम करो हाँ तू चल जा चल जा आ जाके सूरज भगवान के ध्यान लगाव हाँ हाँ अब शाम का कोयले की चल गए अपना पिता श्री कृष्ण भगवान के लगे हाँ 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 आ जाके कहले कि हे पिताजी पिताजी रौरा हमरा के आदेश देती तो नारद जी के कहला के अनुसार जौन हमरा कुष्ठ रोग भइल बा हाँ हाँ ई कुष्ठ रोग ठीक करे खातिर हम सूरज भगवान के पूजा करे खातिर जंगल में जैती तो शाम के बतिया सुन के कृष्ण भगवान हंसतनी ना हाँ कहनी के का कहल हो तो शाम कहता रे का कहले अरे कि बहुत दीना नावा से कुष्ठ के रोगावा बहुत देना नावा से कुष्ठ के रोगावा बहुत दीना नावा से कुष्ठ के रोगावा बहुत देना नावा से कुष्ठ के रोगावा सूरज के पूजन हम करब हे सूरज के पूजन हम करब ओ सूरज के पूजन हम करब हे
कहले कि हे पिताजी हाँ जब हमारा देह में है कुष्ठ के रोग बा रोग हो गई बा अनधन सोना चांदी का होई का हमरा? होई ना चाही अन धन राजपाट भोगावा ना चाही अन धन राजपाट सोनावा सूर्य के पूजन हम करब हे अरे सूर्य के पूजन हम करब हे अरे पिताजी रौरा जानते बनी कितना दिन से जड़ी बूटी वैद्य सब लोग हार गइल लेकिन तबो हमार ई रोग ऐसा बा कि रोग हमार ठीक ना बा ठीक भाई सांब कहत रे का बहुते भइले वैद्य बूटी रोगावा अरे बहुते जे भइले वैद्य बूटी जोगावा सूर्य के पूजन हम करब हे अरे सूर्य के पूजन हम करब हे कृष्ण जी कहने की ठीक बा जा जा आ जाके सूर्य भगवान के तू पूजा कर करो अब अपन नगर छोड़ के हाँ भगवान कृष्ण के बेटा सांब सूर्य भगवान के पूजा करे खातिर देखी कहाँ आवत रहे सांब सिंधु के उत्तर चंद्रभाग नदी के तट पर मित्रवान नामक क्षेत्र में सूर्य भगवान के पूजा करत रहे ए जी छठे के भाव लगता हाँ लक्ष्मण बाबू तनी बढ़ जेबो सूरज देव के धइले ध्यानावा तो श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे सूरज देव के धइले ध्यानावा तो श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे सूरज के धइले ध्यानावा तो श्याम देव गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे ओ नदी के तट पर सूरज भगवान के ध्यान धइले बड़े हाँ आ बड़ी सुंदर ई गीत छठ के ह ए बाबू ए छोड़ी दिहले फल मुन खानावा तो श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे छोड़ दिहले फल मुन खानावा तो श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे ना चाही अन औरी धनावा तो श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे हो श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे श्याम बाबू गंगा तीरे ये सूरज भगवान के ध्यान के धइल शाम सूरज भगवान के ध्यान धइले हाँ सूरज भगवान प्रकट हो गई नहीं हो गई नहीं आ प्रकट हो के कहनी कि हे शाम श्याम जमवंती पुत्र बाबू हाँ काहे खातिर तपस्या करता रह तो शाम कहले कि ए देवता हमार शरीर देखते बानी हाँ हमारा शरीर में कितना है रोग भइल बा भइल बा तो कोनो ऐसन उपाय रौरा करी करी सांब सूरज भगवान से कहते रहे कि हे बाबा ए बाबा का कहते रहे लक्ष्मण हाँ कि हमारा ना चाहिए बाबा
अन धन सोनावा हे आहे। इहो गीत हमने के घर के माता बहन लोग गावेला। तो ई माहौल आज कैसन बात है, देखी कितना सुंदर गीतकार ये धुन में ये कुली लिखल ही बनी ये प्रसंग। कैसे कि हमारा ना चाहिए बाबा अन धन सोनावा हे आहे। हमारा तो धइले बाटे कुष्ठ के रुगवा हे। हमारा तो भइल बाटे कुष्ठ के रुगवा हे। हमारा तो धइले बाटे कुष्ठ के रुगवा हे। हमारा तो भइल बाटे कुष्ठ के रुगवा हे। कवनो उपाय करी करी कवनो जोगवा हे आहे। कवनो उपाय करी करी जोगवा हे। ए बाबा कवनो उपाय करी करी कवनो जोगवा हे आहे। हमारा तो धइले बाटे कुष्ठ के रोगवा हे। हमारा तो भइल बाटे कुष्ठ के रुगवा हे। हमारा तो धइले बाटे कुष्ठ के रोगवा हे। हमारा तो भइल बाटे कुष्ठ के हमारा तो धइले बाटे कुष्ठ के रोगवा हे। केतना दिन बाद जुटल सन जोगवा हे आहे। हमारा तो धइले बाटे कुष्ठ के रोगवा हे। हमारा तो धइले बाटे सूरज भगवान कहनी हाँ कि बोला बोला तारा का चाही। हाँ हाँ तो शाम कहले कि हे सरकार हमर हाथ देखते बनी शरीर देखते बनी हई हमारा रोग बा ई केंग ठीक होई हमरा के एकरा से उधार उरा करी। हाँ हाँ तब वरदान देता रे सूरज भगवान आ कहत रे अरे सुन सुन श्याम बाबू अरे बतियानु हो तुहे देत बानी बर। सुना सुना श्याम बाबू बतियानु हो तोके देते बारदान। सुन सुन श्याम बाबू बतियानु हो तोहे देत बानी बर। सुना श्याम बाबू बतियानु हो तोके देते बारदान। तोहरो शरीर अब हो जाई हो देख सबसे सुंदर। तोहरो शरीर अब हो जाई हो
देखो सबसे सुंदर तोहरो शरीर अब हो जाई हो सबसे सुंदर। अरे हरदम दाया हमार रही हो बाबू तहारा ऊपर अरे हरदम दाया हमार रही हो बाबू तहारा ऊपर हरदम दाया हमार रही हो बाबू तोहरे ऊपर। ए हरदम दाया हमार रही हो बाबू तहारा ऊपर ए बाबू हाँ सूरज भगवान कहनी के हे शाम राम एगो काम करो बड़ा तारे के उपाय बताओ तनी हमरा प्रतिमा के ललन भाई हाँ हाँ छठ घाटे देखले बड़नु हाँ हाँ छठ घाटे हाँ लोग मंदिर बनावे नु बनेला उहे सूरज भगवान के मंदिर है हाँ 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 ठीक बा तू चल जा चंद्रभाग नदी के तट पर हाँ आ ओही जी हमार प्रतिमा बना के आ ओही जी तू हमार पूजा करो करो आ एकदम समय के हिसाब से तारा जितना रोग भइल बा सब तारा रोग ठीक हो जाए हो जाए। अब उहे सांब का कइले एहू में तनी लमहर कथा बा वाह कि उ जौन प्रतिमा सूरज भगवान के कहां से आई तो उहे तनी लंबा कथा बा लेकिन तनी समय के पाबंदी बा वाह एक के चलते हुए में तनी कथा छूटल बा एकरा के रउरा सब माफ करब। सूरज भगवान के कहला के अनुसार जब सांब चंद्रभाग नदी में स्नान करे खातिर गइले हाँ तो ओही में एगो सूरज भगवान के प्रतिमा दहात चलावत रहे। हाँ सांब बुझले कि स्वयं भगवान सूर्य देव हमरा के इ प्रतिमा भेजौले बड़े ओही के रख के आ चंद्रभाग नदी के तट पर आ सूर्य भगवान के पूजा करे लगले। हाँ कैसे बबुआ कैसे हो सूर्य देवा के आ करले पूजैया सांब नदिया सूरज देवा के करले पूजैया सांब नदिया दुखवा दरिदर हरिए बाबा हरली मोर दुखवा दरिदर हरिए बाबा हरली मोर सूरज देवा के कृपा से भइले सुंदर शरीर उहे सूरज भगवान के पूजा कइले सांब कृष्ण भगवान के लड़का तो उनकर कुष्ठ रोग भई रहे तो सूरज भगवान के पूजे ही कइला से उ कुष्ठ रोग ठीक भइल। ए बाबू सूरज देवा के करेले पूजैया सांब बाबू नदिया तीर
बाबू नदिया तीर एही धरती पर सूर्य भगवान के पूजा करते रहे आ कहते रहे कि जेंगन हमार दुख दरिद्र रोग दूर कोई नहीं, कुष्ठ रोग जेंगन दूर कोई नहीं। इस संसार में केहू के दुख दरिद्र हुई तो रोग दूर करो। ए बबुआ सूरज देव के कृपा से भइले उनकर ठीक शरीर भइले सुंदर शरीर इहे सूर्य भगवान की कृपा भइल आ कृष्ण भगवान के लड़का सांब के वह शरीर जीवन बा ठीक भइल।